काल चक्र हाई समय के पूरा गांव श्रापित होखी, सबके सब मर जाइबा। हमने लोगन के जौन विष्णु की लाश मिलल हमने ओके आत्महत्या समझत रहनी, पर उ तो हत्या हा। ओकर मत डाम लगावे के कारण ही बा। लाश मिलल हा गांव में, डाम लगा के मारल गइल बा ओके। ई उनके मरले बाड़े। इहे त हमरा के पता लगाओ के हा। दान देवे के एगो पद्धति होखेला जेकरा से रोगी के इलाज होखेला, ना कि ओकर मौत। जा बिल्कुल पीड़ा ना होखी। गांव में एगो और लाश मिलल बा। सर ये उहे लोग बाड़े जे बाबा साहब के पास डाम लगवावे गइले। अगर केहू इलाज के दौरान मर जाओ तो देवी का मर्जी हमनी का मान लिहल जाई, और बच जाओ तो बाबा जी का चमत्कार। ई जौन केस चलता ई ऑनर किलिंग नहीं सर, सीरियल किलिंग हा। आज राजू एजा से भागे के ना चाहिए। ई पूरा के पूरा केस राजू पे ही टिकल बा। इस सब के सब लाश एगो खास जगह पे काहे बाड़े? ई मर्डर के क्राइम सीन के कुछ दूरी पे सिंदूर, बभूत और ई पूजा पाठ के सामान के निशान मिलल हा। लोग चाहे कितना भी चाहे, बाकी सांस न छूटी। पूरी भोजपुरी फिल्म देखने के लिए डाउनलोड करें स्टेज ऐप।